भेजियां में फोटो नहीं। आहो, आहो। दिक्खी नी? होर बी जेह्ड़ी मीटिंग रक्खी ऐ, ओह्दे च अज्ज विशेष रूप कन्नै जी साढ़े जेह्ड़े बड़े जान और औने डिस्ट्रिक्ट कठुआ पर होना और अस एह् तवक्को रखने आं कि तुसें जिसलै बी काल करना, असें इक अपना इक थोह्ड़ा इक एक्सचेंज जां इक हाटलाइन बनाई देगे, ताकि जम्मू आह्ले जिसी बी कोई जरूरत पवै ते कुसै दा इं'दा बी इक दा नंबर निं मिलै, दूए दा मिलै, और कुसै सारे कम्म काज छड्डियै इं'दे ओह्दी मदद आस्तै और जेह्ड़ा बी एह् रोड मैप देन, अस उसी कामयाब करचै, क्योंकि ओह् आखदे कि फर्स्ट इंप्रैशन एह् ऐ कि रियासत च अगर इत्थै गै अगर अच्छा होई जाग ते अग्गें बी इक इंप्रैशन जाना। एह् पैह्ली जेह्ड़ी प्रोमो जंदा ऐ, जां पैह्ला जेह्ड़ा इक ट्रेलर जंदा, उ'ऐ अग्गें आस्तै पिक्चर बनदा। और ओह्दे आस्तै सारे सैह्योग बी करना और इं'दे कोला असें सुनना बी ऐ सारी गल्ल। और भारत जोड़ो पर ओह् साढ़े पीसीसी मैंबर बी हैन, ओह् नगर दे न। एह् गल्ल करो, सारें 2-2 मिंट कर। ओह् जि'यां लग्गा दा पता भला कोई जनवरी म्हीने तक जेह्ड़ी साढ़ी डिस्ट्रिक्ट कठुआ दे बिच आ दी ऐ, ओह्दे आस्तै सर सानूं दस्सो केह्ड़ा रूट ऐ। उस दिन डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट साहब कन्नै साढ़ी डिस्कशन होई ही, भला अगर रूट इस केह्ड़ा साढ़ा अपना कठुए दा नगरी दा कड्ढियै साढ़े नायब सरपंच साहब कोट पुन्नू आह्ले इं'दी पंचायत दे बिच इंटर करियै ते उद्धर अगर मड़ीना निकली जा ते मड़ीना दे बाद च ओह् जेह्ड़ा रूट वाया मेरा ग्रांऽ चकड़ा, मेरी पंचायत चकड़ा दे बिच निकलियै हीरानगर चली जा, कन्नै ओह्दे कन्नै जेह्ड़ा सारा गै साढ़ा सब डिवीजन हीरानगर बी कवर होई जाना, बार्डर एरिया बी कवर होई जाना। और बार्डर एरिया दी बहुत सारी मुश्कलें ऐ जेह्ड़ियां बीजेपी जेह्ड़ी मुश्कलां ऐ ओह् हल अज्ज तक ओह् नेईं करी सकी। भाएं ओह् 5 मरले दा प्लाट हा और खास करियै ओह् जेह्ड़ी बैल्ट ऐ ओह् इक रफूजी बैल्ट बी ऐ। जुड़ना चांह्दे न, कांग्रेस कन्नै आना चांह्दे न, ते में इस उप्पर ओह् जेह्ड़ा रूट ऐ ओह् त्यार करियै ते अग्गें प्रणव होर बी पता ऐ, पंत परिवार जेह्ड़ा ऐ एह्दे च इजाफा होआ दा ते असीं सारे किट्ठे होइयै पार्टी गी अग्गें कम्म करना ऐ और बधाना पार्टी गी। और आने आह्ला टैम जेह्ड़ा ऐ समझो थुआढ़ा ही आना। दुनिया बड़ी संकट च ऐ और गल्ल चला दी ऐ इत्थै साढ़ी जेह्ड़ी भारत जोड़ो यात्रा दी ऐ। सारें गी पता कि राहुल गांधी जी ने 100 दिन दी यात्रा उं'दी, 100 दिन होई गे उं'दी यात्रा चले दे न। 100 किलोमीटर होई गे। 100 किलोमीटर होई गे। 115 दिन होई गे। 115। इत्थूं आवा करदी साढ़े लखनपुर शुरुआत होनी होंदी, मतलब कि साढ़ा बार्डर ऐ, इंटरफेरेंस ऐ साढ़ी पंजाब दी और जे एंड के दी, साढ़ा लखनपुर। ते असें सारे साथियें, मतलब जि'यां साढ़े मियां साहब, डोगरा साहब आदेश देनगे सानूं कि असीं कि'यां लोकें गी त्यार करना, अपने अपने जेह्ड़े साढ़े कोल व्हीकल न, जिस कोल गड्डी ऐ जां ट्राली ऐ जां मैटाडोर ऐ, सुभाष जी, ओह् असें एह् निं दिक्खना कि हून सानूं डिस्ट्रिक्ट प्रधान ही सानूं गड्डी भेजनगे ते ओह् असें ओह्दे च चंदा लेइयै ते उत्थै जाना। और जेह्ड़ा दुखी बेरोजगारी, माइनिंग दिक्खो, माइनिंग च किन्नी लोटी पाई दी इस बीजेपी ने, जेह्ड़ी 500 रपेऽ दी ट्राली बजरी दी 5000 दी मिला दी, उसी सनानी फरियाद लोकें। ते में ज्यादा लंबा निं भाशन करना हून। बड़ियां मुश्कलां न, बड़े बड़े संकट च इसलै जनता जिन्नी बी ऐ, जनता गी कोई विकल्प होर कोई निं ऐ बगैर कांग्रेस दे। राहुल गांधी ने देश में जे क्या भारत जोड़ो जो यात्रा है, वो उसको तैयार किया है और उसके लिए हमें तन मन से कन्याकुमारी से लेकर वो कश्मीर तक आ रहे हैं। तो हम चाहते हैं कि हम जम्मू कश्मीर के अंदर भी हम जो भारत जोड़ो यात्रा है, अगर हम सच्चे सिपाही हैं कांग्रेस के, हम चाहते हैं कि कांग्रेस में, देश के अंदर कांग्रेस की सरकार बने और राहुल गांधी जी प्रधानमंत्री बने, तो हमारे जम्मू कश्मीर के अंदर कांग्रेस का सीएम बने, तो हमें ये काम करना होगा, हमें उनको ये दिखाना होगा जम्मू कश्मीर के अंदर कि लखनपुर से लेकर जम्मू तक, लखनपुर से लेकर जम्मू तक जितने भी कांग्रेसी नेताजी बैठे हैं, अपने अपनी वार्डों में, अपने अपने शहर में, अपने अपने गांव में जाकर सभी लोगों को तैयार करें। साथियों, बात ये है कि ये भारत जोड़ो यात्रा जो है, इसको कामयाब बनाने के लिए हम सब का एक अहम रोल है। हम कहें कि हमारे जो डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट हैं, उन पर ही ये, उनकी ही ड्यूटी बनती है, या हमारे जो ब्लॉक प्रेसिडेंट साहिबान हैं, उनकी ड्यूटी बनती है। हम जितने भी, चाहे जो कठुआ के, हमारी जिम्मेवारी है कठुआ में यात्रा को कामयाब बनाने के लिए। तो जितने भी हम कठुआ के रहने वाले, चाहे वो पीसीसी के अहदेदारान हैं, चाहे वो डीडीसी के अहदेदारान हैं या बीसीसी के अहदेदारान हैं, हमारी सबकी कलेक्टिव जो कोशिश होनी चाहिए कि ये यात्रा जो है, कि भारत जोड़ो यात्रा जो है, ये कामयाब हो। सफल बनाइए, क्योंकि इस यात्रा कन्नै अस अपनी पार्टी गी ते मजबूत करना ही करना ऐ, लेकिन देश च बी अज्ज जेह्ड़ा साढ़ा देश कमजोर हो रेहा ऐ, उसी मजबूत करने ताईं बी एह् यात्रा गी सफल बनाना बड़ा जरूरी ऐ। क्योंकि अज्ज तुसें दिक्खेआ, डिवाइसिव जेह्ड़ियां पालिसीज न, ओह् हैवी होआ दियां न। डेमोक्रेसी गी जेह्ड़ा ऐ दबाया जा रेहा ऐ। साढ़े जम्मू कश्मीर दी गै अगर अस गल्ल करिए, इत्थै इलैक्शन तक निं होए करदे, इत्थै डेमोक्रेसी दी जेह्ड़ी ऐ हत्या कीती जा रही ऐ। क्योंकि एह्दे कन्नै साढ़ी पार्टी ते मजबूत होनी होनी ऐ इस यात्रा गी सफल करने दे कन्नै कन्नै, लेकिन साढ़ी स्टेट च जेह्ड़ी साढ़ी प्रॉब्लमां न, ओह्दे पर बी इक जेह्ड़ी नज़र ऐ ओह् जानी ऐ। और दूजी गल्ल एह् ऐ, अस आम जेह्ड़े लोक न, आम जनता ऐ, उ'नेंगी बी एह् अपील करने आं कि ओह् इस यात्रा च बढ़ी चढ़ियै हिस्सा लैन, क्योंकि अज्ज यूथ बी परेशान ऐ, अज्ज गृहिणी बी परेशान ऐ, अज्ज किसान बी परेशान ऐ, क्योंकि हर चाल्ली जेह्ड़ा ऐ, हर इंसान गी दब्बने दी इक कोशिश कीती जा रही ऐ। और अस कोई बी जेह्ड़ा एह् कम्म ऐ, इसी सफल करने ते अस पूरी टीम इकजुट होइयै कम्म करगे। और कठुआ दे सारें गी साढ़ा एह् मैसेज ऐ कि सारे जेह्ड़े कठुआ वासी न, ओह् इस यात्रा गी सफल करन, ताकि अस जेह्ड़े ऐ, अपनी जेह्ड़ी साढ़े कन्नै जो बीता दी ऐ इसलै, ओह् उं'दे कन्नै लड़ी सकिए, असीं एडमिनिस्ट्रेशन गी बी दस्सी सकिए। बोलङ, में एही आखां, सारी टीम इकजुट होइयै कम्म करे और इस यात्रा गी सफल बनाए। धन्यवाद। अज्ज दा जेह्ड़ा मेन जेह्ड़ा मकसद इत्थै कट्ठे होने दा, प्रधान साहब ने जि'यां एह् मीटिंग काल कीती ऐ, उस दे बिच एह् होआ कि भारत जोड़ो यात्रा जेह्ड़ी राहुल गांधी जी 115 दिन होई गे उ'नें कन्याकुमारी दा चलदे, जिन्ना उ'नेंगी पिच्छें रिस्पांस मिलेआ, ओह् बहुत ही अच्छा ऐ, बहुत ही शानदार। और इतिहासिक कदम जेह्ड़ा ऐ, एह् कांग्रेस पार्टी दा जेह्ड़ा ऐ, राहुल गांधी दे नेतृत्व च एह् चीज होआ दी ऐ। और सारें कोला बड्डी गल्ल एह् ऐ कि जेह्ड़े जेह्ड़े प्रदेश दे बिच्चा बी ओह् निकले न, उत्थूं दी जिन्नी बी ऑर्गेनाइजेशनां हियां, सोशल ऑर्गेनाइजेशनां बी, पॉलिटिकल बी, जेह्ड़े लोक जेह्ड़े न चांह्दे न कि इस जेह्ड़ी सरकार कोला, बीजेपी कोला निजात होनी चाहिदी ऐ, ओह् बी लोक जेह्ड़े बेशक ओह् कांग्रेस माइंडेड नेईं बी ऐ हे, लेकिन इस सरकार कोला इस बेल्लै इन्ने दुखी न, इन्ने तंग न ओह्, ओह् बी लोक जेह्ड़े आखदे कि वाकई कोई सानूं कोई रस्ता लब्भा दा इक कांग्रेस दा, कि जेह्दे च राहुल गांधी होर जेह्ड़े लीड करा दे न। पुजदे, 18 गी पुजदे, 20 गी पुजदे जां 14 गी पुजदे, जदूं बी पुजदे, ओह् मैसेज ते फ्लैश आउट होई जाना, सारें गी पता लग्गी जाना। लेकिन साढ़ा दायित्व सिर्फ एह् निं ऐ कि असीं एह् दिखगे भी उ'नें कदूं पुज्जना ते केह् करना ते कुद्धरा जाना जां कुछ, सानूं उस त्यारियां म्हीना पैह्लें आई गेइयां। चलो, पंकज जी और मियां जी, प्रणव जी जयपुर दिक्खियै सारी, जयपुर जाइयै सारा दिक्खेआ इ'नें कि यात्रा कि'यां कि'यां चलानी। बड़ा मुश्कल कम्म ऐ, सानूं अपनी जिम्मेवारियां पूरी ईमानदारी कन्नै निभाने पौनियां, सारें गी इकजुट होइयै किस जगह पर असें इकट्ठे होना, किस जगह पर अपने लोकें गी इकट्ठा करना और कि'यां कि'यां असें उं'दे बिच ही रौह्ने पौना। अगर रातीं अस कुसै 500-700 बंदे गी इकट्ठा करने आं और सवेरे उ'नेंगी मोबिलाइज करना होग, कम से कम साढ़ी बी जिम्मेवारी चाहिदी कि उं'दे रातीं डिनर दा इंतजाम करचै, सवेरे ब्रेकफास्ट दा इंतजाम करचै, उ'नेंगी कन्नै 600-700 बंदे गी नल्हाई धुलाइयै ओह् कन्नै चलाना ऐ। क्योंकि होई सकदा साढ़ी रैली बी होऐ, ओह् रैली, पैह्लें उ'नेंगी रैली च लेआना, फिर उ'नेंगी चलाना, फिर अग्गें साढ़ा लंच दा इंतजाम कुत्थै ऐ, ओह् सारा प्री प्लान्ड, ओह्दे आस्तै साढ़ी इक टीम आई दी ऐ। और गड्डियें दा कि'यां इंतजाम ऐ, साढ़े अपने लोकें, जि'यां साढ़े ब्लाक प्रेसिडेंट हीरानगर दे, असें उ'नें इद्धर आना ऐ जां आपूं चलना ऐ, ओह् इक ओह्दे पर डिस्कशन करना बड़ा जरूरी ऐ। ते असीं एह् आखना, हून साढ़े डोगरा साहब इसी कठुए गी संभाला दे न, क्योंकि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट न इत्थै, और पूरे तन मन धन कन्नै ओह्, और पूरे सीरियस बी हैन इस इशू च, क्योंकि इक ते उं'दा होम डिस्ट्रिक्ट ऐ, और उप्परों स्टेट प्रेसिडेंट दी बी जेह्ड़ी इज्जत दाव पर ऐ, और उं'दी बी इज्जत दाव पर ऐ। और इक बड़ा बड्डा सर, मिगी लगदा 3-4 ज्हार बंदे दा इंतजाम साढ़ा इत्थै होना ऐ, और कम से कम 11 तो 1200 जां 1500 बंदे गी सानूं रातीं कुतै रक्खने पौना ऐ। खुशी होनी चाहिदी ऐ कि साढ़े राहुल जी जि'नें एह् इनिशिएटिव लेआ कि अज्ज देश दे बिच तुसीं दिक्खा दे ओ भाई भतीजावाद, भ्रष्टाचार, बेरोजगारी ते इन्नी फैले दा, मतलब कि ते ओह् लेइयै उ'नें इक संकल्प लेआ कि अज्ज नेईं, भारत दे बिच कि हर समाज गी कि जित्थै ना जित्थै कोई ना कोई कमियां आ दियां न जां उ'नेंगी दिक्कतां आ दियां न, ओह् भारत जोड़ो यात्रा एह् लोक आखदे न। लेकिन उ'नें इक भारत जोड़ो यात्रा इक लैह्र बनाई। में आखना कि बीजेपी दे लोक बी अज्ज उस यात्रा च आ दे न। एह् निं ऐ कि कांग्रेसी, एह् यात्रा ऐ इक लोकां दे वास्ते, लोकां गी अवेयर करना कि जेह्ड़ा पैह्ला साढ़ा देश हा, देश दे बिच एह् चीजां पैह्लें नेईं हियां। अगर मेरे नाल कोई मेरा भ्राऽ मुसलमान बैठदा हा, हाली बी असीं कट्ठे खांदे हे, उठदे हे, बैठदे हे, लेकिन अज्ज ओह् चीजां जिसलै दिक्खियां देश दे बिच एह् हावी होआ दियां न, सानूं इक जरूरत पेई राहुल गांधी होरें गी भारत जोड़ो यात्रा एह् लोकां गी दस्सना। और उ'नें यात्रा कन्याकुमारी टू कश्मीर तक जिसलै शुरू कीती, उ'नें शुरू च बड़ियां मुश्कलां आइयां, लेकिन अज्ज तुसीं दिक्खा दे ओ कि लक्ख, 1.5-1.5 लक्ख, 2-2 लक्ख बंदा उं'दे कन्नै चला दा ऐ। जो जिम्मेवारी तुसी सानू देगे ना, ओह् असी पूरे तौर कन्नै तन मन धन कन्नै नभागे, थुआड़ी पिट्ठ नहीं लग्गन देगे। बस इन्ना आखदे। सेशन चल रही है। अब सर, हमें बनी, बसोली, बिलावर के लिए जो भी आदेश दिया जाएगा, हम करेंगे, लेकिन वहाँ से जितने भी 200-300 जो भी लोग लाने हैं, उनके लिए रहने का, खाने वगैरह का, वो एक दिन पहले आएंगे, क्योंकि और चलने वाले लोग भी वही होंगे। सिटी के लोग तो ज़्यादा इतना चल नहीं पाएंगे, क्योंकि जो पहाड़ से आएंगे लोग, पैदल यात्रा तो वही कर पाएंगे। तो उनका रहने वगैरह का, जो भी बसेस वगैरह का जो भी होगा, आप एक बारी हमें सर के साथ जो भी डिस्कशन होगा, वो आप कर लें। और बाकी जो भी हमें रिस्पॉन्सिबिलिटी या जिम्मेदारी हमें दी जाएगी, हम बखूबी निभाएंगे। और जिस तरह से भी आज सभी लोग बड़े इंटरेस्ट से और बड़े जोश है लोगों में इस यात्रा को लेकर, तो इस जोश को बनाए रखें और जिम्मेदारी के साथ जो है इस यात्रा को, जो ये पैगाम लेकर यात्रा चल रही है, तो मुझे लगता है कि जितनी जिम्मेदारी के साथ हर एक इंसान इसको निभाएगा, तो ये यात्रा उतनी ही सक्सेसफुल रहेगी। सिर्फ यहाँ पर नहीं, आगे भी जितने भी लोग, जिनसे जितना जितना होता है, उतना योगदान देंगे, तो I think परिवार इत्थै बैठे दा और बड़े संजीदगी कन्नै सारे भारत जोड़ो यात्रा दी त्यारी करा ने अस सारे जने। रजनीश जी, मेरा सनेहा वकार सूल साहब गी पहुंचाई ओड़ना तुसें कि निर्दोष होर आखा दे उत्थै कि अस कठुए दे बच्चे, इस कठुए च जम्मे, पले और 25 साल दा इस कठुए दी सेवा भी करा दे। बतौर वार्ड मैंबर 13 साल बच्चें आह्ला लेखा असें लोकें दे कम्म कीते, दिन नहीं दिक्खे दी, रात नहीं दिक्खी दी। और एह् कठुआ साढ़ा शैह्र ऐ, एह् बी सानू बड़ा प्यार करदा। अपने लीडर दी इज्जत ताईं अगर असें उं'दे अग्गें झोली बी फलानी पेई शैह्र ताईं, तां पिच्छें नहीं होगी। 100 बंदा, 200 बंदा होटल ते अस नहीं करी सकदे, लेकिन इक इक घर दे बिच, जि'यां मेरे घर वार्ड दे बिच 500 घर ऐ, अगर अस चाहिए ना सारे जने अपने अपने म्हल्ले दे बिच 20-20 मकान दे बिच इक इक कमरा रखाई ओड़चै, यार, इक कमरा रक्खने, मेरे घर परौह्ने आ दे। अस डोगरा कल्चर कन्नै रौह्ने आह्ले, साढ़े डोगरा, साढ़ा गुआंढी निं कदी कोई भुक्खा रेहा, असें कोई बाह्र मंगता निं रैह्न दित्ता, डोगरा कोई बाह्र रेही सकदा? लेकिन एह् कि संगठित होने दी जरूरत ऐ। असें जरूरत ही निं होटलें जाने दी। 50 घर में अपने म्हल्ले आखी ओड़ां कि इक इक कमरा रक्खी ओड़ो, उसी मेंटेन। इस गल्ल दा जवाब देओ मिगी। एह् शैह्र मीडिया दिक्खा दा, क्या कठुआ शैह्र बाह्रों दुनिया आ दी, क्या कठुआ शैह्र दा कोई लोक सानू ना करग? कोई नहीं करग। कोई इन्ना बेगैरत में नहीं समझदा कि एह् शैह्र इन्ना बधिया शैह्र ऐ कठुआ, एह् सानू ना करग। सानू जरूरत ही नहीं इन्ना सोचने दी, बाकी आह्ला लेखा कि पैसे लग्गने, कि'यां रक्खना, कि'यां चलाना, इक आर्गेनाइजेशन सैटअप बनाना पौना। बस उस्सै तरीके दी उसी लाइन फड़ने आं। हाले साढ़े कोल म्हीना डेढ़ म्हीना ऐ। में इन्नी गल्ल आखगा कि भारत जोड़ो यात्रा 3250 किलोमीटर चलने दे बाद जम्मू कश्मीर दे जेह्ड़े बार्डर उप्पर आनी ऐ, ओह्दी जेह्ड़ी सारे कोलू बड्डी जिम्मेदारी ऐ, ओह् थुआढ़े लखनपुर दे बार्डर दे उप्पर डिस्ट्रिक्ट कठुआ दे लोकें दी होनी ऐ। और डिस्ट्रिक्ट कठुआ दे अंदर इत्थै काफी सारे ऐसे लोक न जिंदे कन्नै 10-10, 15-15 साल में कम्म कीता, उंदे अंडर बी कम्म कीता। लेकिन इक सिंपल ही गल्ल ऐ, डिस्ट्रिक्ट कठुआ दे जेह्ड़े लोक न, अज्ज इंदी आवाज़ और इंदी जेह्ड़ियां गल्लां सुनियां न, हर इक बंदे ने अपनी अच्छी अच्छी सुजैशन दित्ती। ते जिन्ने बी इत्थै सारे लोक न, ते थुआढ़ा मैसेज में वकार साहब तक रजनीश हुंदे थ्रू पजाई ओड़गे कि फिक्र करने दी कोई जरूरत नहीं है। लखनपुर दे बार्डर दे उप्पर ऐसी यात्रा रिसीव होग, पूरे हिंदुस्तान दे अंदर किसे बार्डर दे उप्पर सवेरे 5 बजे ऐसी यात्रा नहीं रिसीव होई दी होग। ऐसे ही यात्रा जेह्ड़ी ऐ, इत्थूं दे कठुआ दे डिस्ट्रिक्ट दे लोक उसी रिसीव करङन। दूआ, प्रधानमंत्री दी तरफ तो जेह्ड़ा डायरैक्शन हैल्थ मिनिस्टर गी गेई, हैल्थ मिनिस्टर ने अग्गें कल लिखेआ कि कोरोना दा प्रोटोकॉल रक्खना चाहिदा। ओह् कोरोना दे प्रोटोकॉल दी गल्ल नहीं ऐ। जिसलै उ'नें हून रैलियां कीतियां गुजरात दे अंदर, राजस्थान दे अंदर, उसलै उ'नें प्रोटोकॉल दा ध्यान नहीं लब्भेआ। एह् जिसलै दी नार्थ इंडिया दे अंदर स्हेई एंट्री होई दी ना 3 दिन दी, पिस्सू अदूं दे पेदे न उ'नें। ते बाकी राहुल गांधी जी कन्नै ओह् जिसलै अस चला दे हे, ते उ'नें कहा, उं'दे कन्नै गल्ल चलदे चलदे अस सारे हे, ते चलदे चलदे उ'नें खाली इन्ना आखेआ कि जम्मू कश्मीर की यात्रा कितने दिन की बनेगी? ते असें दस्सेआ कि इन्ने किलोमीटर ते इन्नी ऐ, ते ओह् ऑलरेडी उं'दे माइंड दे अंदर सारा कुछ हा। उ'नें आखेआ, "आंधी आए, तूफान आए, जम्मू कश्मीर में मैं चलूंगा, मतलब चलूंगा, और मैं पूरे हिंदुस्तान के अंदर बताऊंगा कि अगर मैंने यात्रा के लिए बोला है कि कन्याकुमारी से लेके कश्मीर तक जाएगी, तो राहुल गांधी नहीं पीछे हटेगा।" ते अज्ज तुस एह् चीज दिक्खो कि कांग्रेस पार्टी गी इक ऐसा लीडर लब्भे दा ऐ, कोई नहीं चली सकदा इन्ना। इसलै तक 2800 किलोमीटर चली चुके दे न। 3570 किलोमीटर दी यात्रा दे अंदर रोज चला दे, सवेरे कोलू शामी तक अलग-अलग लोग, डैपुटेशन आह्ले मीडिया दे साथी बी इत्थै हैन। अगर मीडिया आह्ले साथ देई ओड़दे ना, ते ओह् जेह्ड़ा गुजरात दे अंदर दूआ त्रीया इ'नें कीता, ओह् टुट्ट भज्ज कीतियां, मशीनें दी हेरा फेरी कीती ना, ओह् बी नेईं होनी। मीडिया इक ग्राह् ऐ कि डैमोक्रेसी दा पिल्लर ओ, सच्चाई दस्सो। किन्नी देर छुपागे? जेह्ड़ी कोई चीज होंदी ना, उसी बड़ी देर छपाई, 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 ज्यादा देर नहीं छपदी हैन। तुस लोग हून, थुआढ़े थ्रू गै सारी जेह्ड़ी चीजां न, ओह् अस कांग्रेस पार्टी जेह्ड़ी ऐ, लोकें तगर पजाई सकदी ऐ। थुआढ़े कोलों बी रिक्वेस्ट ऐ। प्रेसिडेंट हे स्टेट दे, सारे औह्देदार और ब्लाक प्रेसिडेंट जेह्ड़े हैन कठुआ डिस्ट्रिक्ट दे इत्थै आए दे, सारें गी मेरी नमस्ते, सत श्री अकाल और आदाब। गल्ल एह् कि भाई अज्ज जेह्ड़ा कठुए दा प्रोग्राम असें बनाया, ओह् है कि भाई भारत जोड़ो यात्रा दी चर्चा अस इत्थै अपने काडर कन्नै चालू करचै। और थोह्ड़ी जेही जेह्ड़े इत्थै असें इंतजाम करने ने यात्रा आने उप्पर, उं'दी बी थोह्ड़ी समीक्षा करचै। मेरे कन्नै प्रणव जी ने, इं'दी ड्यूटी जेह्ड़ी ऐ साढ़े प्रदेश अध्यक्ष ने लाई दी ऐ टू अरेंज जां मैनेज the transportation, और मिगी जिम्मेवारी लाई दी ऐ उ'नें अकोमोडेशन दी, यात्रा दी अकोमोडेशन दी। जेह्ड़े भारत यात्री साढ़े आन जां होर स्टेटें दे जेह्ड़े साढ़े मेहमान आन, उं'दे रौह्ने दी कोई व्यवस्था करचै। तो अज्ज उस सिलसिले च अस कठुआ ते आए। दूए कि भाई मती गल्लां साढ़ी क्लियर होइयां जिसलै असी यात्रा राजस्थान जाइयै दिक्खी, जेह्दे च साढ़े कन्नै पंकज जी थे, प्रणव जी थे। तो इक फिजिकल उत्थै असें एक्सपीरियंस लेआ कि भाई यात्रा चलदी कि'यां जां कि'यां मैनेज होंदी। तो जेह्ड़ा उत्थै में दिक्खेआ कि भाई ओह् यात्रा जेह्ड़ी ओह् सवेरे 6 बजे चालू होंदी, 6 कोला लेइयै 11 बजे तक चलदी ओह्। और 6 बजे जिसलै यात्रा शुरू होंदी, घैंटा डेढ़ घैंटा चलने दे बाद फिर शायद इक छोटी जेही टी ब्रेक होंदी, और टी ब्रेक दे बाद 11 बजे जेह्ड़ी यात्रा ओह् लंच लेई रुकी जंदी, और दोबारा जेह्ड़ी यात्रा ओह् 3 बजे शुरू होंदी। तो जेह्ड़े लोक पैह्ली यात्रा तक आंदे ने, उ'नेंगी बी टाइम मिलदा 11 कोला लेइयै 3 बजे तक, ओह् बी अपना आराम करदे जां खाना खंदे। फिर अगले पॉइंट ओह् खड़ी होई जंदी यात्रा, जेह्ड़े साथी चलने आह्ले लोक ने। तो यात्रा जेह्ड़े लोक चलदे न, ओह् सारे कोई राहुल जी दे कन्नै नहीं चलदे, ओह् राहुल जी दे अग्गें अग्गें चलदी यात्रा। कि भाई जेह्ड़े लोक चलने आह्ले भारत यात्री जां उस यात्रा दी जेह्ड़े लोक शोभा बधाना चांह्दे ने, ओह् अग्गें अग्गें चलदे ने, लास्ट च राहुल जी चलदे ने। और फिर जिसी जिसी राहुल जी बुलांदे ने अपने कोल, जां जेह्ड़े बी उस पासे दे साढ़े डिस्ट्रिक्ट दे सीनियर लीडर होङन, ओह् उं'दे कन्नै करीब जाइयै गल्लबात करदे जां पुछदे केह् ऐ केह् नेईं। इस तरीके कन्नै यात्रा जेह्ड़ी ऐ उसे जेह्ड़े मतलब दिक्खी आए आं, और उस्सै तरीके दी इत्थै बी असें मैनेजमेंट करनी ऐ कि भाई यात्रा जेह्ड़ी ऐ ओह् मते कोला मते लोक ओह्दे च शामिल होन। और यात्रा दा जेह्ड़े तदाद बधाने आस्तै में पंकज जी आखङ कि कठुआ डिस्ट्रिक्ट च जिन्नी बी सैकुलर फोर्सेस हैन, सैकुलर पार्टियां न, उं'दे कन्नै बी राबता करो, उ'नेंगी बी ऑन बोर्ड करो। और कि भाई फलानी, जि'यां अस उम्मीद करा ने कि त्रिये हफ्ते च, जनवरी दे त्रिये हफ्ते च यात्रा जेह्ड़ी ऐ ओह् लखनपुर एंटर करग। और खासकर कठुआ डिस्ट्रिक्ट दे जेह्ड़े साढ़े कांग्रेसी ने, जेह्ड़े यात्री ने, उं'दा फर्ज बनदा ऐ कि ओह् यात्रा जिन्नी देर तक कठुआ डिस्ट्रिक्ट खत्म नहीं होऐ, उस तरीके तक जो रिसेप्शन असी लखनपुर करचै, उइयै सी ऑफ असी अपने डिस्ट्रिक्ट दे बाद करचै। इक तां शुक्रिया थुआढ़ा कि शार्ट नोटिस तुस सारे इत्थै आए ओ, और अज्ज जेह्ड़ी मीटिंग ही भारत जोड़ो च, सारे तुसें अपने विचार बी दस्से न। और अस सारे लोकें, जि'यां कि पूरे हिंदुस्तान च इक लैह्र ऐ इसलै इं'दी भारत जोड़ो यात्रा दी, और उस लैह्र गी अग्गें बधांदे होई जेह्ड़ा, क्योंकि साढ़ा जेह्ड़ा लास्ट स्टेज ऐ, जेह्ड़ा लास्ट स्टैप होना, जेह्ड़ा लास्ट जलसा जेह्ड़ा उं'दा होना, ओह् बी जम्मू कश्मीर च गै होना। और welcome Jammu Kashmir दा असें लखनपुर करना अपने नेशनल लीडर और साढ़े सारें दे साथी राहुल गांधी जी दा। और ओह्दे आस्तै अस पूरे जोर कन्नै त्यारियां करा ने। और दो चार गल्लां में अपने प्रधान साहब गी, क्योंकि इसलै अस कैमरे च आं, ओह्दे बाद बी तुसेंगी अस दसगे, लेकिन पूरे शैह्र गी अज्ज अस, क्योंकि मीडिया इत्थै आए दा, अस आमंत्रित करने आं कि 20 जनवरी दे आसपास, इक दिन पैह्लें जां इक दिन बाद इत्थै यात्रा पुज्जनी ऐ। और जिन्नियां बी साढ़ियां लाइक माइंडेड पार्टीज न, कोई एनजीओज न, कोई सोशल वर्कर्स न, सारें गी अस आमंत्रण करने आं कि पूरे हिंदुस्तान च उं'दे कन्नै चला दे न, साढ़े कन्नै चलन, क्योंकि साढ़ा जेह्ड़ा इसलै मेन मकसद ऐ हिंदुस्तान च जेह्ड़े फासिस्ट जेह्ड़ियां ताकतां न, जेह्ड़ियां ताकतां जेह्ड़ियां न जिस इस हिंदुस्तान गी बिखराव आह्ले पासै लै दियां न, हिंदू मुस्लिम आह्ले पासै लै दे न, उं'दा जवाब देने आस्तै राहुल गांधी जी ने जेह्ड़ा भारत जोड़ो दी यात्रा कड्ढी दी ऐ। इक सैकुलर आइन जेह्ड़ा हिंदुस्तान गी चलांदा ऐ, उस आइन गी बचाने आस्तै एह् यात्रा ऐ। और अस सारे लोकें सैह्योग देना और उस यात्रा च चलना ऐ। और उस यात्रा आस्तै अस सारें गी आमंत्रित करने आं कि जिसलै बी राहुल जी आन, अस कोशिश करगे साढ़े इस जिले दे मुद्दे जां प्रदेश दे मुद्दे ते सामने आने आने न। ओह्दे अलावा बी जेह्ड़े कोई नौजवानें दे मुद्दे न, जां जि'यां साढ़ी एह्दा स्टेटहुड साढ़ा छीनेआ गेदा, साढ़ियां नौकरियां इत्थुआं जेह्ड़ियां बाह्र दे लोकें गी मिला दियां न, साढ़ियां जमीनां छड़ियां साढ़े आस्तै हियां, ओह् जमीनां जेह्ड़ियां खोने दा प्रयास कीता जा दा, ओह् बी साढ़े जेह्ड़े मुद्दे होने न, बड़े इक स्ट्रांग प्वाइंट होने न। ओह् साढ़ी लीडरशिप साढ़ी पूरे हिंदुस्तान दी कन्नै होनी ऐ। साढ़े जेह्ड़े आल इंडिया कांग्रेस कमेटी दे प्रेसिडेंट न, अस एह् बी कोशिश करगे कि खड़गे साहब बी इत्थै औन, क्योंकि लास्ट इक एंट्री होनी ऐ स्टेट च, और सारे साथियें अपना बड़ी चढ़ियै ओह्दे च हिस्सेदारी करनी। जि'यां निर्दोष होरें आखेआ कि सारा शैह्र त्यार ऐ, कोई अकोमोडेट करी सकदा, लेकिन ओह्दे बाद बी जेह्ड़ी कुछ चीज़ां होगी, मिगी तुस दसगे, जेह्ड़े कोई पैलेसेस न, होटल्स न, कुछ बी, क्योंकि यात्रा दा बड़ा इक ओह् इम्पैक्ट जेह्ड़ा ओह् पवा दा, ओह् सारे असें बुक करी रक्खने न, सारे लोक औन। और राहुल जी गी असें लोकें कन्नै रूबरू बी कराना, वन टू वन बी कराना, और जनता दे सम्मुख, ताकि जनता दी नब्ज ओह् दिक्खन, और जेह्ड़ा जम्मू कश्मीर जेह्ड़ी स्टेटहुड साढ़ा छीनेआ गेदा, अस ओह्दी आवाज़ बी बुलंद करचै, और उं'दे राहें साढ़ा इस स्टेट गी, महाराजा हरि सिंह साहब ने हिंदुस्तान कन्नै समझौता कीता हा, उस समझौते दी जेह्ड़ी धज्जियां उडा दे न, उं'दे खलाफ सानूं इक मुजाहरा करने दा बी इक बड़ा शानदार वक्त होना, और इक सैकुलर फोर्सेस गी, जेह्ड़े इक डेमोक्रेटिक सैटअप गी मजबूत करने आस्तै यात्रा ऐ। और में सारें गी आखगा कि असें एह्दे बाद च one two one question answer बी करने, लेकिन मीडिया आस्तै अस इन्ना गै कि साढ़ी यात्रा बी कवर करो, क्योंकि साढ़े लोकल जेह्ड़ा मीडिया ऐ, एह् म्हेशा बड़ा सपोर्टिव ऐ साढ़ा कांग्रेस पार्टी दा और साढ़ा सारें दा। नेशनल मीडिया अस गल्ल निं करदे, ओह् तुसें पता कि कुतै स्पेस ही निं सानूं दिंदा, लेकिन थुआढ़े राहें असें कम्म चलाई लैना, अपना संदेश पजाई लैना। थुआढ़े सारें दा बड़ा शुक्रिया, धन्यवाद। उद्धर बी दिक्खना फोटो आह्ले पास्सै बी दिक्ख। आई जाओ, सारे आई जाओ। कांग्रेस परिवार। हां जी। डिजाइन बना दा, ओह् मेरा सवेरे बनना। कल दे बड़ा बड़ा शुक्रिया मीडिया एंड नफरत छोड़ो, भारत जोड़ो। नफरत छोड़ो, भारत जोड़ो। इंडियन नेशनल कांग्रेस, नेशनल कांग्रेस जिंदाबाद। राहुल गांधी जिंदाबाद। राहुल गांधी जिंदाबाद। मैडम सोनिया गांधी जिंदाबाद। पंकज डोगरा जिंदाबाद। निर्दोष शर्मा जिंदाबाद। कि भारत जोड़ो यात्रा के सिलसिले में आज ये प्रेपरेटरी एक मीटिंग थी और यात्रा जो जम्मू कश्मीर में लगभग तीसरे हफ्ते जनवरी में 2023 को एंटर करेगी, उसी को लेके हम लोग यहाँ प्रेपरेटरी मीटिंग कर रहे थे और थोड़ा सा एकोमोडेशन के बारे में देख रहे थे और साथियों को भी तैयार कर रहे थे कि भाई, अपने गांव में, अपने मोहल्ले में, अपने शहर में इस बात की, यात्रा की चर्चा करें और मैक्सिमम लोगों को अवेयर करें कि भाई, भारत जोड़ो यात्रा जो कन्याकुमारी से शुरू हुई थी और थोड़े दिनों में, लगभग 15-20 दिन के अंदर यहाँ जम्मू कश्मीर में आने वाली है, उसी के सिलसिले में ये मीटिंग बुलाई गई थी। और डिस्ट्रिक्ट कांग्रेस कमेटी के हमारे जो पंकज डोगरा जी प्रधान हैं, उनकी अध्यक्षता में ये मीटिंग की गई और सारा काडर जो हमारा डिस्ट्रिक्ट कमेटी का है, उन सब की ड्यूटियाँ लगाई गई हैं कि भाई, लोगों को कैसे मोबिलाइज करना है। जो सेकुलर सोच वाले लोग हैं, सेकुलर पार्टी के लोग जो हैं, उनको भी ये इनविटेशन दिया जाए कि भाई, राहुल जी जिस दिन लखनपुर आते हैं, एक भव्य स्वागत उनका किया जाए और यात्रा का एक शानदार स्वागत करने के बाद कश्मीर तक वो यात्रा जाएगी। और 26 जनवरी को जो मोटा मोटा प्रोग्राम हम लोगों को मिला है कि 26 जनवरी को ये यात्रा श्रीनगर में जाके राहुल जी अपना राष्ट्रीय झंडा चढ़ाएंगे और वहीं पे ये यात्रा समाप्त होगी। इसी सिलसिले में हम लोग यहाँ इकट्ठे थे आज। पंकज डोगरा जी जो डिस्ट्रिक्ट के प्रेसिडेंट हैं कठुआ के, और उनकी पूरी की पूरी डिस्ट्रिक्ट कांग्रेस कमेटी, अलग अलग विंग्स के लोग यहाँ पर भारत जोड़ो यात्रा की जो तैयारी थी, उसके लिए यहाँ पर एकत्रित थे। हमारे स्टेट प्रेसिडेंट वकार साहब की आदेश पे मैं और रजनीश जी यहाँ पर उसी की एक मीटिंग के अंदर देखने के लिए आए थे कि क्या तैयारियाँ चल रही हैं उसकी। और हमने देखा कि कठुआ के लोगों में बहुत ज़्यादा, जो यहाँ पर कांग्रेस का वर्कर है, उसके अंदर बहुत बहुत ज़्यादा उत्साह है। राहुल जी 3270 किलोमीटर चलकर जम्मू कश्मीर के अंदर एंटर होंगे और तीसरे हफ्ते में जनवरी में यहाँ पर यात्रा जो है वो एंट्री होगी। जो अनएम्प्लॉयमेंट, बेरोज़गारी और नौजवानों के साथ धोखा, 2 करोड़ नौकरियों की बात प्रधानमंत्री ने की थी और आज बेरोज़गारी का स्तर देखिए पूरे हिंदुस्तान के अंदर और जम्मू कश्मीर में क्या है। ये उसके लिए नौजवानों की लड़ाई, हर एक किसान की लड़ाई जो है राहुल गांधी जी आज चलकर पूरे देश के अंदर बता रहे हैं। दिग्गज नेता गुलाम नबी आज़ाद भी कांग्रेस छोड़ चुके हैं, जेकेपीसीसी की। आप ये एक बात देखिए कि वो दिग्गज नेता जो बने थे, वो कांग्रेस पार्टी ने बनाए थे और कांग्रेस पार्टी से जब वो गए हैं, आज वो गलियों के अंदर, जहाँ पर वो दिल्ली से आदेश करते थे और यहाँ पर चीफ मिनिस्टरों को नहीं मिलते थे, आज गलियों में सरपंचों और पंचों के हाथ जोड़ते फिर रहे हैं। बाकी दिग्गज बनाना ये लोगों का काम है। ये पार्टी जब तक पीछे थी तब तक थे, अब जाने के बाद नुकसान जो उन्होंने बोला, गुलाम नबी आज़ाद जी चले गए, आप पूछ रहे हैं नुकसान कितना है? कांग्रेस का वर्कर सारा का सारा उधर है। लीडरों को बनाने वाला जो है वो कांग्रेस का वर्कर और आम जनता होती है। तो ये कुछ नेताओं को रात को उन चेहरों को लेगी जो एक बार मेरी बात सुनिए, राहुल गांधी जी और कांग्रेस पार्टी का बहुत विशाल दिल है। वो लोग देश को जब जोड़ने की बात कर रहे हैं तो उस देश के जोड़ने, आप देखिए ना, तो आप तमिलनाडु में देखिए, मुंबई में देखिए, वहाँ पर अलग अलग पार्टियों के लोग उनसे आकर मिले। जो विपक्ष के अलग अलग पार्टियों के लोग थे, वो आकर उनके साथ यात्रा में चले। उनके दिमाग के अंदर सिर्फ एक चीज़ है कि देश को आगे कैसे बढ़ाना है, नौजवानों को और किसान को आगे कैसे बढ़ाना है, यहाँ पर जो मातृशक्ति है उसको आगे कैसे बढ़ाना है, उनके दिमाग में ये चीज़ है। बाकी जो गए हैं, जो आए हैं, ये कांग्रेस की जो हाई कमांड है वो देखेगी। जिसकी वजह से कांग्रेस में लोग टिकते नहीं थे ना, आज वो खुद कांग्रेस से चले गए। अब वो जब कांग्रेस से चलकर अपनी डीएपी उन्होंने बना लिया, अब कोई कांग्रेस से नहीं जा रहा। कहना चाहते हैं कि आपका कांग्रेस छोड़ने का कारण भी गुलाम नबी तंग करते थे वो हर एक को। 4-4 साल, 5-5 साल जो लोग यहाँ काम 10-10 साल करते हैं, और अगर मैं अपनी पार्टी में गया था, 7 महीने के लिए गया था, इसी बंदे ने तंग किया था। जब उनका पता चला ये जा रहे हैं, हम चुपचाप अपनी पार्टी में 20 साल काम करके यहीं पर बुनियाद थी, यहीं से सब कुछ लिया, इसलिए यहाँ पर।